जोहार नमस्कार, मैं सूरज गोवाला और रोरे मन देखो थी जोहर डुअर्स। आज हमरे मन उपस्थित हो जाए मेटली ब्लॉक अंतर्गत चालसा चाय बागान गंदरप लाइन में, जेकि रोरे मन देखो था सोशल मीडिया में, फेसबुक में और भी कई सारा चैनल में कि हम चालसा चाय बागान कर एक ठो भाई जेकर नाम है कि आदेश गोवाला, वो विगत 19 तारीख के कालचिनी हेमेंटन मेला जाए रहे। तो हमरे मन के सुने के लिए आलाक जे कि कालचिनी हेमेंटन मेला जाकर बाद मेला घूमलक, ओकर बाद में सारा दोस्त मान आलाई। सेकर बाद में हमरे मन के ई जानकारी मिललक जे कि हमरे आदेश गोवाला जे के वो तो आज तक वापस नहीं आए। तो यही विषय के लेके आज हमरे मन यहाँ कर परिवार वाला से बात करे कर प्रयास करो। तो सेकर से पहले मैं रोरे मन के एक विशेष जानकारी दे देबू जे कि जे आदेश गोवाला मिसिंग हॉल कर बाद में परिवार वाला मन कालचिनी थाना में भी एक एफ I R कर रहे हैं 21 तारीख के, जे यही कालचिनी थाना में F I R करवाला है। सेकर बाद में कालचिनी थाना से रिसिप्ट मिलल कर बाद में इमन मेटली थाना में भी एक बार मिसिंग डायरी गई है। तो कालचिनी और मेटली में भी मिसिंग डायरी करल जा है। फिर भी इकर परिवार वाला जे आदेश गोवाला का परिवार वाला है हिने होने भटकत है, यानी कि अपन परिवार के पाए कर लगे जे आदेश गोवाला के। तो हमरे मन आज ठीक परिवार से ही बात करे कर प्रयास करब जे कि इमन कितना दुख से यहाँ इमन झेलो था और इमन के कितना कष्ट करे पड़त है, और ये भी जाने कर प्रयास करब जे कि कहाँ कहाँ खोजे के लाई और मेटली थाना और कालचनी थाना से इमन के का आश्वासन मिला और का उमन के होने से एक ठो जानकारी दिलाई कि तो इनका तोर जे आदेश कर जे मिसिंग डायरी करल जाए ओकर विषय लेके काम करो था कि नहीं। तो इधर परिवार वाला से हमरे मन जाने कर प्रयास करब। तब तक लगे रोरे मन बनल रहा जोहार डुअर्स कर साथ में। कालचिनी थाना में भी हमें रिफाइल करी, मेटली ब्लॉक में भी, और हमें मोर भाई के खोजे के लिए बहुत जगह घूमली, लेकिन मोर भाई कर एखन तक भी लापता है। और हमें मोर भाई कर एखन तक खबर भी नहीं आए कि कहाँ है कि ना खे। फोटो उटो भी गोटे हमें टसका ही, गोटे हमें फोटो मन के लगा ही, बहुत जगह में फोटो छोड़ी, दुआ सला में भी फोटो छोड़त हैं। तो तोहिनकर जे भाई उठ कहिया मिसिंग होलक? 19 तारीख। तो इनकर भाई जे मिसिंग कहाँ से होलक, हम गांव से होलक या फिर कहाँ से होलक, इसके थोड़े कुन बता दो। तो इनकर भाई जे लापता होलक मतलब कहाँ जाए रे, कहिया जाए रे और के जाए रहे, मतलब कितना जन जाए रहे हैं, ये थोड़े बता दे। हेमंटन मेला जाए रहे मोर भाई सांघर मन से, सब सांघर मन चल आले, 8 जन जाए रहे, 8 जन से 7 जन आले, मोर भाई एकल छूट गेला। तो थोड़ी नेखन जे पुलिस प्रशासन से मतलब का तोहरे मन उमन के का कहे के चाहाला, मतलब कि किस प्रकार से रोरे मन के पुलिस थाना काम करते, कालचिनी थाना से का आश्वासन मिलक रोरे मन के और मेटली थाना बाट से तोहरे मन के का जान का कहलाई? मन तो एखन तक भी हमिन के खबर नहीं दे हैं, जस्ट कही हैं कि हमिन खोजे कर कोशिश करत ही और खोजत ही, जब हमिन कर खबर आवी और भाई मिल जाए तो हमिन तो इनके खबर करो के के कही हैं। तोहरे मन मेटली थाना में जखन F I R दर्ज करला से कर बाद में रोरे मन एको बार फिर से और दोबारा मतलब थाना में जाए के पूछला कि हमिन कर जे हमरे मिसिंग डायरी गैरी से के तोहरे मन काम करो था कि नहीं, ऐसन कोनो तोहरे मन? 2-3 बेर जाई रही हमिन, वो दिन भी जाई रही, मोर मामा मन आई रहे एतवार दिन और जाई रही सब है। तो इनकर भाई जे आदेश गोवाला है उठो लापता होल आज कितना दिन होत है? आज 10 दिन हो गेला। 10 दिन हो गेलक। तोर नाम का है के? मोर नाम अंजलि गोवाला। आदेश गोवाला कर तो का लागिस? मैं ओकर दीदी हर। अच्छा पड़ी, तोर नाम का है के? लखी गोवाला। लखी गोवाला। अच्छा, आदेश गोवाला जे है के नाती। उठो तोर का लागत रहे? नाती। तो आदेश गोवाला मतलब कि कहाँ से मिसिंग हो है, कहाँ से हेरा है? हुए तो मेला से। कहाँ मेला जाए रहे? हेमंटन मेला जाए रहे। हमिन कालचिनी थाना में F I R करी से कागज थाना से देवल जा है और इला है के मेटली कर जे हमिन F I R करी मेटली थाना में से है के। अच्छा चलो। को ई जे ई फोटो मोर भाई है के आदेश गोवाला, के तो इन जहाँ कहीं भी देखबा हमिन के तो इन खबर करबा कि के हमिन देखली के के ई है के मोर भाई के जहीं भी तो इन देखबा तो इन हमिन के खबर करबा। स्क्रीन में जे नंबर देवल है उके तो इन उकर में तो इन हमिन के फोन कर के जानाई सकला। मोर यहाँ हो और एक ठो मोर भाई रहे, मोर नानी यहाँ है, ओकर भाटू रहे, 4 जन फैमिली आई हमिन, 4 जन में एखन मोर भाई नाखे हेराई जाए लापता हो जाए। एखन फैमिली 3 जन है। तो तोहरे मन कर जे घर में एक ठो परिस्थिति जे किस टाइप कर चलो थे एखन, मतलब के घर में कमाई कला के है? कमाई कला है, लेकिन ओकर टेंशन से तो कोई कामे नहीं जाते हैं, कब मिली। हमें तो खोजे कर पूरा कोशिश करत थी, बहुत जगह घूमत थी, फिर भी कोनो खबर नहीं आवत है मोर भाई कर। जहाँ कहीं भी आए मोर भाई के तो खोजे कर कोशिश करा और मोर भाई जल्दी से मिल जाओ। तो नाम? मोर नाम अंजलि गोवाला। अच्छा भाई, तो ये आदेश गोवाला जे तोर सारा है कि ई विषय मिसिंग होई चुई ई विषय लेके तो का कहे चाहत बाबू? हमें तो कहा थी ओके कि हम एखन खोजत थी, जल्द से जल्द मिल जा, वो है हमार अथी है। आदेश गोवाला कर तो का लागिसला? ओकर भाटुआ रहे। अच्छा, तो आदेश गोवाला तो भाटुआ रहे कि तो एखन मतलब कि का चाहिसला? तो इनकर आदेश गोवाला के जो तोहरे मन मिसिंग डायरी कह रहा वो विषय लेके तोहरे मन का मिसिंग डायरी कह के घर में चुपे आया कि यानी कि थाना में जाके फिर से तोहरे मन जानकारी करो था कि नहीं करो था? हमें थाना में तो लगातार जाती और खोजे खोजे तो डेलिए कर लिया जाती। तो थाना पर से तोहरे मन के का आश्वासन मिलो थे? वो मन कहा थे कि हम तो डेली जाती, मन आप का करत हैं तो हम नहीं जाना थी। तो इनके ऐसे कोनो कहत है कि जैसे तो हमरे मन खोजो थी या फिर कौन तोहरे कर जे काम दे हम इन करो थी, ऐसे कोनो तो इनके बता लाई? हमको तो बता है सन करत हैं कि क्या वो दिन जाई रही तो दिन डायरी अथी करे। अच्छा, तोर नाम? बिकी। बिकी।